Assalamu alaikum to all of you. Welcome to my YouTube channel. Today I am going to tell you about the very important topic which will be helpful for the students and also teachers. Classroom sentences. There are 58 sentences which are spoken in the class. Must watch this video till the end. Number 1. Good morning children, or you can say good morning students. Subah jo salam baro, subah jo salam shagirdo. Take your seat. टेक यूर सीट्स जेकॾहिं तव्हां हिक खे था चओ त उते चवंदव टेक यूर सीट, जेकॾहिं तव्हां सभिनी खे था चवंदव त टेक यूर सीट्स, वेही रहो या वेही रहो. आई एम गोइंग टू टेक अटेंडेंस, आउं हाज़िरी वठण वारो आहियां. जॾहिं आउं तव्हांजो नालो वठां त प्रेज़ेंट या हाज़िर चई छॾिजो. प्लीज़ से प्रेज़ेंट व्हेन आई कॉल यूअर नेम. छा तव्हां सभिनी घरू कमु करे छॾियो आहे? हैव यू ऑल डन यूअर होमवर्क? हा साईं, करे छॾियो आहे. येस सर, वी हैव डन. मूंखां घरू कमु चेक करायो या मूंखे घरू कमु चेक करण ॾियो. लेट मी चेक द होमवर्क. वेठा हुजो, स्टे सीटेड. लाइन ठाहियो, फॉर्म अ क्यू. हिकु हिकु थी अचो, कमु वन बाय वन. पंहिंजे वारे जो इंतज़ारु करियो, वेट यूअर टर्न. हीअ हिते छा लिखियो अथई या हीअ हिते छा लिखियो अथव? वाट हैव यू रिटन हेयर? थोरो ख़राबु लिखियो अथव. इट्स अ लिटिल मैसी. साफ़ लिखण जी कोशिशि कयो. ट्राई राइटिंग नीटली. अंग्रेज़ी जो किताबु ॿाहिरि कढो. टेक आउट यूअर इंग्लिश बुक. जेकॾहिं हिक खे था चवंदव त टेक आउट यूअर इंग्लिश बुक, जेकॾहिं तव्हां सभिनी खे था चओ त पोइ टेक आउट यूअर इंग्लिश बुक्स. पंहिंजी किताब जो सिफ़ो नंबर 20 खोलियो. ओपन यूअर बुक एट पेज 20. आसिफ़ रज़ा, पंहिंजी कापी खणी अचु. आसिफ़ रज़ा, ब्रिंग यूअर नोटबुक. ध्यान सां पढ़. रीड अटेंटिवली. साईं, मूंखे कुझु पुछिणो आहे. सर, आई हैव अ क्वेश्चन. हथ मथे खणो. दाहूं या आवाज़ न कयो, सॾु न कयो. रेज़ योर हैंड्स प्लीज़, डोंट कॉल आउट. थेलो साम्हूं न रखो. डोंट पुट द बैग एट द फ्रंट. पर या बल्कि थेलो पासे में रखो. रेदर पुट द बैग एट द साइड. पेंसिल साफ़ करियो. शार्पिन यूअर पेंसिल. पेंसिल जूं खलूं ज़मीन ते न उछलायो. डोंट थ्रो पेंसिल्स शेविंग्स ऑन टू द ग्राउंड. पेंसिल जी चूंब भॼी पई आहे. द टिप और द पॉइंट ऑफ द पेंसिल हैज़ ब्रोकन. तुंहिंजी पेंसिल जो निब चूंब थुली आहे या ख़राबु आहे. योर पेंसिल्स पॉइंट इज़ डल. उन जो निब चूंब सही कर. मेक इट स्ट्रिप शार्प. ॿुधो ऐं दुहिरायो. लिसन एंड रिपीट. ज़ोर सां पढ़ो. रीड आउट लाउड. बेत ॿुधाए. रिसाइट द पोएम. हिकु लाइन ठाह. ड्रा अ लाइन. हिकु सिधी लाइन ठाह. ड्रा अ स्ट्रेट लाइन. पेंसिल सां लिखो. राइट विथ अ पेंसिल. पेन सां न लिखो. डोंट राइट विथ अ पेन. हिन खे लिखी छॾ. राइट इट डाउन. हिन खे बिल्कुलु ईअं ई लिख. कॉपी इट डाउन. हिकिड़ी ॻाल्हि मां हिते तव्हांखे सम्झाइला. ही इम्परेटिव सेंटेंसिस जेका हूंदा, जेकॾहिं हिक खे चऊं या ॿिनि खे चऊं या ॿिनि खां वधीक सॼी क्लास खे था चऊं त इंग्लिश में सेंटेंसिस सेम हूंदो. सिर्फ़ु सिंधी में असांखे प्लूरल असांखे लिखणो पवंदो. जीअं मिसाल ॻाल्हि, हिकु हिन खे लिखी छॾ, त उते असां चवंदासीं हिन खे लिखी छॾियो. हिन खे बिल्कुलु ईअं ई लिख. कॉपी इट डाउन. हीअ सुवाल जवाबु यादि कयो. मेमोराइज़ दिस क्वेश्चन आंसर्स. हर ॿी लाइन ते लिखो. राइट ऑन एवरी अदर लाइन. हिकु लाइन छॾे लिखो. स्किप अ लाइन. कागज़ जो बाल न ठाहियो. कागज़ जो बाल जो मक़सदु जीअं को ॿारु वेढ़े करे क्लास में उछलींदो आहे, ईअं ठाहींदो आहे, त डोंट क्रंच अप द पेपर. आसिफ़ रज़ा, हिन सुवाल जो जवाबु ॾियो. आसिफ़ रज़ा, आंसर दिस क्वेश्चन. साईं, मां ॿुधायां. सर में आई आंसर, और यू कैन से सर में आई टेल यू. हा ॿुधाए. येस गो अहेड, और येस टेल मी. न ही सही न आहे. नो दिस इज़ नॉट राइट. सही जवाबु हीअ आहे. द राइट आंसर इज़ दिस. छा तव्हां सम्झी वियो जेको मूं चयो? डिड यू अंडरस्टैंड व्हाट आई सेड? साईं, मूंखे इहो सम्झ में न आयो. सर, आई डिडंट अंडरस्टैंड दैट. छा तव्हां उनखे दोहिराए सघो था? या तव्हां ईअं चई सघो था, छा तव्हां उनखे दोहिराईंदो? कुड यू प्लीज़ रिपीट दैट? इहो ॿारु सुवालु कंदो जेकॾहिं उस्ताद खां, या उस्ताद ई शागिर्द खे जेका साॻी ॻाल्हि पुछणु चाहे थो, त पोइ तव्हां जुमिलो ईअं चई सघो था. छा तव्हां इहा आख़िरी वारी पॉइंट सम्झाईंदो? कुड यू प्लीज़ एक्सप्लेन द लास्ट पॉइंट? छा कुझु पुछिणो आहे? आर देयर एनी क्वेश्चन्स? न साईं, नो सर. छा आउं वॉशरूम वञी सघां थो? मे आई गो टू द वॉशरूम?
छा आउं ॿाहिरि पाणी पीअण वञी सघां थो? मे आई गो आउट टू ड्रिंक वाटर? हिते असां जीअं चवंदा आहियूं सर छा आउं ॿाहिरि पाणी पीअण वञी सघां थो? सर मे आई गो आउट टू ड्रिंक वाटर। साईं छा आउं अंदरि अची सघां थो? सर मे आई कम इन? अञा मोकल न थी आहे, या असां ईअं चवंदा आहियूं अञा क्लास या पीरियड ख़तमु न थियो आहे। क्लास इज़ नॉट ओवर येट। वेठा हुजो, रिमेन सीटेड, घिंड वॼण जो इंतज़ारु कयो। वेट फॉर द बेल टू रिंग। ख़ुदा हाफ़िज़, सुभाणे मिलंदासीं। गुड बाय, सी यू टुमारो। Thanks for watching. If you like this video, don't forget to like and subscribe my YouTube channel and also share this video to others. Thank you.